औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम नाज़रीन, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। रमज़ानुल मुबारक जे ख़ुसूसी नशरियात सां गॾु तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थिया आहियूं। असांजी गुफ़्तगू रोज़े जे अहकाम में हली रही हुई। रोज़े में सभ खां पहिरीं नियत वाजिबु आहे, जंहिंखे नियत कहिड़े अंदाज़ सां कई वञे। नियत जे लाइ उलमा लिखियो आहे अल अज़्मु अलैहि अला नहवे यंतबिकु अलैहि इनवान ताअत वल ख़ुज़ू लिल्लाहि ताला। अज़्म करणु यानी पंहिंजो पाण खे आमादा करणु ने रोज़े ते, इन एतबार सां जो उन ते इनवान ताअत उनवान फरमान बरदारी सादिक अचे। नियत जो वक़्तु कहिड़ो आहे? नियत जो वक़्तु हूं त रमज़ान जे लाइ, पूरे रमज़ान जे लाइ हिकु ई यानी नियत पहिरीं जी राति कजे त काफ़ी आहे। पर नियत जो अगरि अलॻि अलॻि रोज़े जी नियत जो वक़्तु आहे त आज़ान फजर खां पहिरीं नियत करे। इहा नियत आया इन नियत जे लाइ अल्फाज़ चवणु ज़रूरी आहिनि या न? उलमा चवनि था त अल्फाज़ चवणु ज़रूरी न आहिनि, फ़क़ति दिलि सां कसद हुजे त आउं रोज़ो रखी रहियो आहियां, इहो काफ़ी आहे। रोज़े जे वजूब जा शर्त, रोज़ो वाजिबु कॾहिं थो थिए? जॾहिं इन्हनि जेके असां वाजिब वारियूं क़िस्मूं बयानु कयोसीं, उन्हनि मां को बि हिकु सबबु हासिलु थिए ऐं उनखां अलावा हमरा बालिग़ हुजे, यानी इंसान मर्द या औरत बालिग़ हुजे। हद बुलूग़ जेका आहे छोकिरे जे लाइ 15 साल ऐं छोकिरी जे लाइ 9 साल या बाद उलमा जे नज़दीक 10 साल आहे। ऐं रोज़े जे लाइ सेहत यानी रोज़े जे वजूब जी ॿी शर्त आहे अक़ल, यानी चरिये ते रोज़ो वाजिबु न आहे। उन सां गॾु कुझु सिहत जूं शर्तूं आहिनि। सिहत जे शर्तनि मां इस्लाम, अगरि मुस्लमान हूंदो त रोज़ो सही थींदो, अगरि काफ़िर हूंदो त रोज़ो सही न आहे, अगरचे काफ़िर ते रोज़ो वाजिबु आहे। अदमुल इग़मा यानी बेहोश न हुजे, अगरि बेहोश हूंदो त रोज़ो सही न थींदो, अगरचे हुन ते वाजिबु आहे। ऐं ख़ातून जो माहवारी जे खून ऐं विलादत जे खून खां पाक हुजणु, इहो बि शर्त आहे। ऐं उन खां अलावा सफ़र न हुजे, यानी सफ़र मुसाफ़िर न हुजे। सफ़र जी हालत में रोज़ो सही न आहे। बाज़ मक़ामात आहिनि जिते सफ़र जी हालत में रोज़ो सही आहे, उन्हनि जे इंशाअल्लाह अॻिते तफ़सील बयानु कंदासीं। ऐं मर्ज़ न हुजे, यानी अहिड़े क़िस्म जो मर्ज़ जेको रोज़े रखण जे करे या ज़्यादा थिए, यानी तकलीफ़ खे वधाए छॾे, एतिरो ज़्यादा थिए जो इंसानु हुनजो मुतहमिल न थिए, या अगरि ज़्यादा नथो थिए त यानी एतिरी तकलीफ़ मुस्तक़िर रहे, यानी अगरि रोज़ो रखंदो त उहा तकलीफ़ मुस्तक़िर रहिजी वेंदी ऐं उहो मर्ज़ दाइमी थी वेंदो। अहिड़े क़िस्म जो मर्ज़ उहो उन सां बि रोज़ो सही न आहे। अगरि कोई शख़्स मर्ज़ जी हालत में जंहिंजे ज़रिए सां तकलीफ़ वधे थी या इंसानी कमज़ोरी वधे थी, अहिड़ी सूरत में अगरि कोई शख़्स रोज़ो रखे थो, उहो रोज़ो न सिर्फ़ु रोज़ो हुनजो सही न आहे, बल्कि उन सां गॾु उनखे गुनाह बि आहे। असां इंशाअल्लाह अॻी नशस्त में मुफ़्तरात रोज़ा सां गॾु तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।